जेमल खबर पई बाबा हे यारे भवड़ा इतां ने निखरण दुखियो सामू आसा उतरो भाई के छा याद आयो जेको मेरी टोला लगा छा पूछी बाबा किथे पहुंचा वो तो बुधाए जी बाबा रोहिणी जे आसपास पहुंचा जी रोहिणी में तो बाबा आसा उतरा वसन गोट जो धरा उते साईं के बानाई त बिगड़ी मुंजी बराए जे रोहिणी जे रहन वाला बुधी दाह दर्द वारी मेरी तो उन जी तारी अरे नामे जी मेरी तार नसबी संगत जी भी मेरी तार जे जिमल धां बुधंदो न साईं असा गाइंदा पारू शाह जे सदके शहनशाह जे सदके वसर शाह ये धां देश दी पारू शाह जे सदके शहनशाह जे सदके वसर शाह खैरात दी बाबा वो असा कसम विझी छॾियो साईं के बाबा करणो ई थी मुंहिंजो कम अगर मुर्शिद जो कसम विझी छॾियो बाबा ये थींदो आहे कम न थिए न कम थियण वारो बि तव्हांजो कम थिए थो पक ॾिसो न बाबा पारू शाह जो मेल सुप्रीम पावर ॿुधाईंदे बाबा जो असां मरण खां बि छुटास मरण खां बि आज़ाद थी विया हिकिड़े ॾींहुं लीह लॻल ई बेदिल बेकसी दरबार ते वेठा हुजनि उमा सॼो ॾियारो हुजे बेदिल बेकसी दरगाह ते वेठा हुजनि शहनशाह बाबा पारू शाह दादा केर सदाए बाबा पारू शाह सूबेदार जी सर्विस छॾे ॾिनो न खपे एडी शहनशाही एडी बेपरवाही जंहिंजो नालो ई आहे शहनशाह पारू शाह अरे शाह जाम ॿुधाए तव्हां शाह जा लक़ब जाम ॾिठा हूंदा पर शहनशाह जो लक़ब मिलण सवलो न आहे हुननि घणो पाण खे पचायो 18 साल उठड़ी अंदर जोगी जोग कमायो वरी पारू मलमा पारू शादी शहनशाह सदा 18 साल हिकड़े कमरे में पाण खे कैद करे छॾे केर तो खाराए केर तो पहुचाए खबर ही नहीं चली कांधे पे लटका के झोली चलता एक फकीर है अरे वो फकीरा बाबा उनके कई दुनिया जी पई न कंध ते गोदरी लगल होती आहे बस पंहिंजी मस्तीअ में पंहिंजी धुन में हलंदा थींदा आहिनि रस्ते ते केरु सवाल ई मिली वञे त बाबा झोलीअ खे छन छन कंदा आहिनि त कुझु न कुझु मां पक निकिरंदो उहो दुआ जो असर आहे केरु चए थो आशिक़ वणंदा जीअरा घुमण जहान बाबा इहे आशिक़ अलाए कहिड़े रूप में बाबा पारू शाह तव्हांखे मिली वञे तव्हांजो कमु थिए अॼु बि आसा उतर दरबार ते साम्हूं चौथ ते मथो टेको घंट वञा देवी साहब ताईं पहुचंदो तव्हांजो कमु थी वेंदो छो जो आहिनि अरे उहे आहिनि चङी त असांजा कमु थियनि था न तव्हां राति छो था जाॻो राति जा बंदि था थियनि छो ॿुधाए अगरि तव्हांजो कमु थिए थो जॾहिं न त बाबा अलाए घणिया वाणिया असांजे शहर में सभु पंहिंजे मस्तीअ में सुम्ही पिया आहिनि पंहिंजे पंहिंजे घर बाबा असां जेके चढ़िया साईं जे नाले जा थियो जादो छो जो बाबा हिते कमी चढ़े जो अथव सियाण जो कमी कोन्हे 100 करे सियाणप हिकु न चले न हिते केतिरी बि सियाणप करे ॾिस कुझु न थियणो ॿुधाईंदा आहिनि बाबा माउ पीउ खे 2 ॿार हुया हिकु जाम होशियार हिकु थोरो एबनॉर्मल हो मस्त वाला हो मानस हमेशा मोटन कोन में पियो हूंदो त हिकिड़े ॾींहुं पारे वारे कोशिशि कई बाबा सॼो ॾींहुं हिन में मोह पियो थी हे पुटु पंहिंजो न थी आहे पढ़ायो थी आहे केॾे माटेलो पुटु थी वियो जी बाबा 2 पुट त मुंहिंजे अखियुनि जा तारा आहिनि पर हे थोरो दरवेश आहे त हिन करे मूंखे थोरो ध्यानु ॾियणो पवंदो छा करणो पवंदो ॾिसो ॻाल्हि खे सम्झो हे थोरो दरवेश आहे हे थोरो मस्त मां हिनखे ध्यानु ॾियणो आहे अरे बाबा हिते सियाणा थींदा त माउ पीउ बि नथा पुछनि हिते जंहिंमहिल चङा थींदा साईं त बाबा हे आयो थी मुंहिंजो प्यारो आहे न ॾिसो न अंधा मंदा लूला लंगड़ा काना वसण शाह जे दर ते सभु गाना शिव गायो न हिकु ॾींहुं बि मन थी पियो लूलो लंगड़ो
अंधो थी पियो शेवो लॻे पियो आसूदो बेरूअ जेला बि कॾहिं हेतिरे माणा वसण शाह जे दर ते ईंदो आहे न असांजो चोई मोलाई वेठो आहे या तारो ईंदो आहे तव्हां ॾिसंदा आहियो न त केरु पुछंदो न था हिते वेहंदा दात बि पीअंदा दोना बि वठी वेंदा चांहियूं बि पीअंदा वञा हे वसण शाह जो दर आहे फ़क़ीरी दर आहे जेको इतां जो पाण धणी वेठो कीअं ॾिसो न उहा ई लुडी धोती फाटल पात ऐं असांखे सभु कुझु थो ॾे छा नथो ॾे हिन ॻोढ़े वक़्त मां कढी करे हिन महिल ताईं असांखे चाक चङो भलो सही रखियो अथई हिन खां वधीक छा ॾिसो न कहिड़ो समय हली रहियो आहे 2000 कीअं वियो ख़बर पई हर हिक जे घर में काई न काई त तकलीफ़ 100% हुई पोइ कंहिंखे केतिरो सूर त कंहिंखे केतिरो सूर सूरत में रही सूर कंहिंखे पर हे बदल हमेशा काई भी जब तकलीफ वेंदी आहे बस बाबा हिकिड़ो ई नारो जपियो रख सवलो तरीक़ो आहे रख रख अरे रखंदे त पाईंदे बाबा अरे हुन ते रखी त ॾिस हुनखे आजमाए त ॾिस हो असांजी परीक्षा 100% वठंदो हो असांजी परीक्षा वठंदो न वठंदो ये न सम्झो बाबा असांखे सवलो ॾेई छॾींदो सभु कुझु हुनखे बि त ॾिसणो बाबा पक केतिरी आहे तो में बाबा साईं आत्माराम जे लाइ ॿुधाईंदा आहिनि इंदुर वेठो आहे ऐं ताईं नाम न मिलियसि बराबरि रोज चवंदो बाबा खे विनोद मोटवानी बॉम्बे मां रोज बाबा खे बाबा मूंखे नाम जो बाबा घुराए बॉम्बे मां ख़ासि सीएनजी अचे पूछो बाबा छॾ ॿिए दफ़े तो केॾे हे बाबा आत्माराम जंहिंमहिल हलंदा हुया बाबा ये गोड मथे खड़ी करे हका तुने गोड पकड़े बाबा चङो भलो शाहूकार थी रहो जे दीदार कया हुजनि बाबा साईं आत्माराम जा हा हिन धरतीअ ते साक्षात भगवान बाबा आत्माराम असां ॾिठा ॿिए जी ख़बर न आहे क्या बात है तव्हां हुननि महापुरुषनि जा मेरा बाबा पारूशाह दाता जंहिंजे कुल मां इहे सभु दरवेश बाबा वसण शाह चओ बाबा अमरदास चओ बाबा चेतन राम चओ बाबा गोपाल राम चओ बाबा साईं आत्माराम चओ साईं गुरुमुखदास चओ असांजा हाज़िर हाज़ुर साईं परमानंद जो बाबा वो सुप्रीम पावर हुई आहे हिकिड़ो बाबा पारूशाह दाता वरसा है तो वरसी अमा बाबा पारूशाह हुननि जो मेलो ॾिसो त केॾा मेला था लॻनि दरबार में तव्हां पाण ॾिसंदा बाबा वसण शाह जो मेलो 8 नवरातूं 8 9 ॾींहं हिते प्रेमी पवन था तरसी कहिड़ी ॻाल्हि जी कमी हुजे पता आहे बाबा पारूशाह जो फ़क़ीरानी मेलो बाबा चवंदा आहिनि बाबा मूंखे कुझु खपे ई न असां नंढा हूंदा मूंखे यादि आहे बाबा साईं हिन संदुल ते वेंदा हुया 1 बजे ताईं सत्संग हलंदो हुयो 1 बजे खां पोइ बाबा पाण हुते संदुल ते वेंदा हुआ ॿिए संदुल ते भंडारो लॻंदो हो सवन में फ़क़ीर वेंदा घटि में 3-4 जुड़ियूं हूंदियूं फ़क़ीरनि जूं राति जो 1 बजे केरु खाए नथो अचे पंहिंजो ध्यानु बाबा ॾिसो हुनखे घटि पियो थी पुछे छा खाईंदो ऐं अॼुकल्ह का फ़क़ीर थो मिले त चालो पई चलो आगे बढ़ो 10 बाक़ी से मां नथा कढणो पुॼे आहे नी आहे हे बाबा आत्मा का नओं माण्हू अचे 6-8 महीने खां पोइ साल खां पोइ 20 साल खां पोइ बाबा 2 साल दरबार आयो ई न जॾहिं बि हुनजो नालो खणी करे लॻा ॿुधंदा अरे बेटू आहे किथे यको टाइम थियो न ॾे हाल वाल कीअं आहे तुंहिंजो कमु वो हैरान थी रहे बाबा मां त 2 साल थिया दरबार आई न संत मूंखे यादि थो करे मां नथो सम्झां बाबा जेको साईं आत्माराम सम्झंदा हिकु दफ़ो मिलियो हुजो वो उन्हनि खे विसारे सघे सिर्फ़ु हिकु दफ़ो काई न काई यादगिरी हुनखे साईं आत्माराम जी हूंदी आहे न जे दीदार कया बाबा जिन शेवा कई अथां वरदास यादि अथव न कीअं राति जा राति रूम में वेंदा अचानक फोन कंदा बाबा नी लॻे सदकर सुबुह जो 5 बजे नील भगत लाइ कंदा बाबा लॻे सदकर कीअं वरी वो असांजो वेठो हुयो हाणे थोरी देरि में बाबा चटनी था कॾहिं हिननि जा बि टोटकला पंहिंजा आहिनि मैंगो मिठाई खपे काजू कतरी खपे हाणे बाबा जी चब ते त ना छा उन्हनि खे ख़बर ई न बाबा पेटी में छा आयो
चटनी जे मन में चे मुके मैंगो मिठाई खाइणी आ बाबा इतने के आवाज निंद्र आयो थी चटनी खाने मैंगो ही मिठाई पई थी इंद्र जे आ ही न बाबा किथा जा जे मतलब पेटियों खोले तो बराबर मैंगो जी मिठाई निकले बाबा यो बाबा था अज भी आहे सजन मुंजो आहे किया मां चवा मुंजो आहे बड़ी वही गाला आहे बाबा पारूशा आहे बाबा वसरशा आहे चली त असा जा कम थियन था बाबा अजो कवि छातो लिखे देखे कोई न पंहिंजो बने देखे बाबा साईं आत्माराम पंहिंजो बनाए छॾे बाबा साईं पारूशा पंहिंजो बनाए छॾे तुझे कृपा जी जेके जेके याद आ तुझे कृपा जी गुरजे महर कर बूते वसरशा कर दया वसरशा पारूशा कर दया हो जेके कोई ना पैजो बनाए देखे मालिक तू पैजो बनाई हो जेके कोई ना पैजो बनाए देखे मालिक तू पैजो बनाई तू जो शरण आयो उनकी बचाई तुम मारन सदो मारना जो शरण आयो उनकी बचाई अज मुझो वसीलो बनी वसरशा पारूशा कर दया बेपरवाह वसरशा पारूशा कर दया बेपरवाह वसरशा पारूशा कर दया हेतरी भी सेवा अगम जी ने ना नाम जरा वाला बाबा कमर तुझे कृपा जी गुरजे पैरी बहर कर मोते वही जातनी वसरशा पारूशा कर दया
रते तू मिलाई उन्हें थी किनारो कर मोते लहर कर मोते मैया धनी तुझे मेरे पाठी गुरजे करी तुझे मेरे पाठी गुरजे करी लहर कर मोते मैया धनी वसणिला मारुषा कर दया बेपलवा वसणिला मारुषा कर दया बेपलवा कदों आया मदो मेरो तू ही कर फजल जो फेरो वड़ी गुनाह न आ कयो केरो आया मदगार फारूशा जेरो आया साईं केरो आया चोने न बाबा हे जेको इंसानी शरीर साईं ॾिनो तू ही सॼी न चाहे करे बि ॾिनो कदो ॾिसो न जंहिंमहिल इहो शरीर त्याग छॾे थो जब असांखे छॾे था अचनि बचे छा बचंदो एॾो असांखे हिन ते मान आहे भई मूं जहिड़ो को ख़ूबसूरत इंसान ई न आहे मूं जहिड़ी काई शइ न आहे पोइ भले केतिरो न वॾो राजा हुजे पोइ छा आहे भले किथां जो प्रधानमंत्री छो न हुजे काया जो प्रेसिडेंट छो न हुजे बाबा एंड में पहुचंदो किथां मूंखे ॿुधायो एंड में उहा ई रख थी पिया मान छाड़ी वो मामा छाड़ी बाबा ही पंहिंजे शरीर में जॾहिं असां मां कढी छॾींदासीं त असां बचंदा पोइ मां बचंदा अगरि मां ई न आहे त मां छा आहे इहा मां ई असांखे मारे थी मां मारे ॿुधाईंदा न बाबा साईं चेतनराम साहिब जे वक़्त जूं ॻाल्हियूं हिकिड़ो शाहूकार सेठ आयो पुणे मां दरबार जो हाल ॾिसी कारो हाल ॾिसी
बाबा साईं चेतनराम साहब के शादो जे मां पुणे मां साईं आयो आया सिंध क्रांति जी दरबार में ईंदड़ असांजा वॾा बि ईंदा हुया इहो हाल ॾिसी मूंखे सहन नथो थिए बाबा तव्हां हिकु दफ़ो मूंसां पुणे हलो मुंहिंजा दोस्त आहिनि मुंहिंजा यार आहिनि सेठियूं आहिनि हुननि खां डोनेशन वठी ईंदा दरबार वाह जो ठाराईंदा बाबा चेतनराम में बाबा फ़कीरी चोलो शेरानी मूरत हुननि जे अखियुनि में एॾो तेज हूंदो हुयो केरु ॾिसी न सघंदो बाबा साईं चेतनराम साहब बाबा वञ अंदरि मथो त टेके आ भंडारो खा पोइ थी अचे असांखे वयो मथो टेके जपानी भंडारो बि करे हुन टाइम जो जेको बाबा जपानी हूंदो अलाए केरु इहो ई आहे हा मथां इहो ई मोटी आयो जनम वठी आयो अगलो भंडारो बि खाधे अची करे वरी संतन ॾे वेठो बाबा संतन छा था पुछस बाबा ही सेठ छा पुछे जी साईं दया कयो हलो असां सां गॾु पुणे मुंहिंजा जाम सेठियूं दोस्त आहिनि त हो डोनेट कंदा त वाह जो दरबार सां ठाराईंदा साईं चेतनराम साहब जन पुछो बाबा हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाए तूं हिते छो आयो छा था पुछस तूं हिते छो आयो जॾहिं साईं मां त तव्हां खां दुआ पिनण आयो आहियां छा साईं चेतनराम साहब जन मुस्कुराए करे हुनखे चयो अरे जॾहिं तूं ई असां वटि पिनण आयो त असांखे ॿिए हंधि कहिड़े दर ते पिनाईंदे बाबा जेको जॾहिं कराइणो हूंदो साईं खे जॾहिं उहा दरबार वञे तव्हां नज़ारा ॾिसो था उतस पौंदी तोखे मुंहिंजा साईं वटियो ते मालिका तुंहिंजी पौंदी तोखे मुंहिंजा साईं वटियो ते मालिका तुंहिंजी उतस पौंदी तोखे मुंहिंजा साईं वटियो ते मालिका तुंहिंजी
कसमें वादे
वादे हैं सब कुछ झूठा, सचो हिकिड़ो ई मुझे साईं जो नालो आहे। कोई न कंहिंजो आहे, कुछ भी न पंहिंजो आहे, कूड़ो अफवानी आहे सारो जान, बस हिकु सहारो साईं मूंखे तुंहिंजो आहे। ॿियो न सहारो साईं मूंखे कंहिंजो आहे। शक्ति दुआ महर दया शक्ति जो अहिड़ी क़यामत तुंहिंजी बंदगी में बाबा ॿियो कुझु न खपे, तव्हांजी दया खपे, बसि तव्हांजे चरणनि में वेठा आहियूं। सुख में साथ रहेंगी तेरे, दुख में सब मोड़ेंगे, दुनिया वाले तेरा होके तेरा ही दिल तोड़ेंगे, दुनिया वाले तेरे होकर तेरा ही दिल तोड़ेंगे। देते हैं भगवान को धोखा, इंसान को क्या छोड़ेंगे। देते हैं भगवान को धोखा, उठने में दे शल कपट मां सजो फूल भगवान ने जगह में पियो था जो दे बाबा उतने भी ताकूल करे वो भी राजी है। चली भी भगवान राजी है बाबा छोटो को आई भगवान साईं त साईं आहे। ॾिसो भोले बाबा जी ॻाल्हि तव्हां ॾिसंदा आहियो, हुननि वटि भूत बलाऊं बि अथव, हुननि ते बि राज़ी आहे, हुननि ते वरी तकिड़ो राज़ी थी वेंदो आहे। भोले बाबा जो ॻाल्हि ॾिसो यार, भूत बलाऊं आहिनि, हजाऊं आहिनि, जॾहिं बि मुंहिंजी पूजा था कनि बाबा हिननि जो कमु पंहिंजो चोरनि ते बि राजी, चोरनि ते बि राज़ी आहे। बाबा ॿुधाईंदा आहिनि वो तांबे जो लोटो नको हथ पहुंचे छा थी लुंग ते मथां चढ़ी बि करे तांबे वारो उन ते बि राज़ी थी वियो। चवनि न बाबा ॾींहं वारी ॻाल्हि ॿुधाई रहे हिकिड़े जो रोज़ ने मुंहिंजो बाबा दरबार में वञी करे ॾींहं ॿारे छॾियो, ॿिए जो नेम विसारे छॾियो। हिकिड़े ॾींहुं आंधी तूफान तोखे कहिड़ी ख़बर हाणे छा थींदो, ईंदी हवा या ॾिसो आहे उहे ई ॻाल्हि आहे। सजन मुंहिंजो आहे कीअं मां चवां मुंहिंजो न ॾिसो अॼु साईं साक्षात आहे, न त फेब्रुअरी में कॾहिं बरसाति हूंदी आहे, ॿुधी अथव फेब्रुअरी महीने में बरसाति पवंदी हुजे। हे पंहिंजी साक्षात जेके आहिनि स्वरूप आहिनि उहो सबूत ॾियण जे लाइ बाबा जेके तव्हां सम्झो था साईं न आहे हुननि जे लाइ इहे ॻाल्हियूं आहिनि। आंधी तूफान लॻल हुजे जेको ॾींहों ॿारे ईंदो हुनजे मन में बाबा उहो ई त विसामे वेंदो, उहो ई एॾी तूफान लॻो पियो आहे, एॾी हवा लॻी पई आहे, छॾे त मां नथो वञे, हुन पंहिंजो नेम तोड़ियो। पर जेको ॾींहों विसारण वारो हुजे उहो वञी उते पहुतो, उते भोले बाबा प्रगट थियो। बाबा चओ छा खपई तोखे, हथ जोड़े नकी नकी चए थो बाबा लॻे थो ग़लति नंबर लॻी आहे, मां विसाइण वारो न आहियां, मां बंदि करण वारो ॾींहुं आहे बाबा, ॾींहं खे जेको विसाइण ईंदो उहो आहे, ॿारण वारो न आहियां। भोले बाबा भी राज़ी थी करे चए थो बाबा बेटू मूंखे सभु ख़बर आहे, तूं छा कंदो आहे, वो ॿारण वारो अॼु न आयो, एॾी हवा आहे, अॼु तूं विसाइण वारो अची पवंदो। बाबा तूं पंहिंजो नेम रख, गुरु तोखे छा खपे, बाबा नेम वारनि जो कमु अथव। सुख में साथ रहेंगे तेरे, दुख में सब मुंह मोड़ेंगे, दुनिया वाले तेरे होके तेरा ही दिल तोड़ेंगे, देते हैं भगवान को धोखा, इंसान को क्या छोड़ेंगे, कसमें वादे प्यार वफा सब, कसमें वादे प्यार वफा सब बातें हैं
टैक्स लग दिया बुधाओ कहिड़ी सलाहूं ॻाल्हियूं केतिरी बि ॻाल्हियूं कयो केतिरी बि सलाहूं ॾियो टैक्स लॻंदी आहे खणण वारे ते घणी टैक्स लॻंदी आहे सोचो था जेको सलाहूं खणंदो कहिड़ो वारो दफ़ो ॾेई सभिनि खां सवलो कमु आहे सलाह ॾे हे ईअं कजे हे ईअं कजे हे ईअं कजे ज्ञान ॾियो एॾो सवलो थी वियो आहे ज्ञान ॾियणु बाबा अरे ज्ञान खे हंडायूं त साईं हुनखे पंहिंजे अंदरि खणूं त साईं असां सत्संग ते कलाक वञी करे वेहूं था ऐं कलाक में हिकिड़ी बि ॻाल्हि न खणी आया छा फ़ाइदो ऐं जंहिं सत्संग ते वञी करे असां विहूं हिकिड़ो शब्द बि असां गॾु खणी अचूं दिमाग़ में विझी करे मानो उहो असांजो ज़िंदगी सफल करे छॾे हिकु शब्द जी ॻाल्हि थो कयां मां सॼे सत्संग जी ॻाल्हि नथो कयां हुन सत्संग तां अगरि हिकु शब्द बि असां पंहिंजे दिमाग़ में हलाए अचूं त असांजी सॼी ज़िंदगी सफल थी ये सलाहूं के दोस्त वेठो हूंदो आहे के यार वेठो हूंदो आहे बाबा ईअं कजे उहो कजे सभु तरीक़ो थी वेंदो आहे तूं आजमाए त ॾिस तूं करे सघंदो आहे छा मां चवां थो बाबा तूं इहो कमु कर तूं पाण करे सघंदो मूंखे ॿुधाए त बाबा थींदो आहे न जाम जॻह ते कसमे वादे जिसको लगता है कसमे वादे प्यार वफा सब बातें हैं बातों का प्यार वो मिलकर कोई किसी का नहीं है झूठे नाते हैं कसमे वादे प्यार वफा सब कसमे वादे प्यार वफा सब गाल कई थी कर जैना विसारण लाइ मूंखे वरी तूं चए जैना मुंहिंजे लाइ कीअं सुहिणा सोनी ॻाल्हि नाहे मां मजबूर आहियां आशिक मजबूर चाहे केॾो बि कठार हुजे अब आशिक जेको थी उहो मजबूर थी वियो तोखे विसारे मुंहिंजे बस में नाहे मां मजबूर आहियां तोखे विसारे मुंहिंजे बस में नाहे मां मजबूर आहियां सच को ॿुधायां मुझे बस में नाहे मां मजबूर आया
दिल चलाए किथों यारे चाहे मां मजबूर आया दिल चलाए किथों यारे चाहे मां मजबूर आया सच्चे को बुलाया मजबूर आया सच को बुलाया मजबूर आया सच को बुलाया मजबूर आया तो फिर सारे मुझे पसंद ना वे मजबूर आया फिर सारे मुझे पसंद आए मजबूर आया बोलो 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 जी सदके बने माथा दी नाराज आई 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 अरे गहरी गलती की और नखो काला छते नाराज आई गहरी गलती की और नखो काला छते नाराज आई सदके बने माथा दी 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 नाराज आई गहरी गलती की और नखो काला छते नाराज आई गहरी गलती की और नखो काला छते नाराज आई बड़ी महफिल में मेरे कॉमेंट रातों मुर्गी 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 महफिल में मेरे कॉमेंट रातों मुर्गी यार की को बड़ी महफिल में मेरे कॉमेंट रातों मुर्गी यार की को बड़ी महफिल में मेरे कॉमेंट रातों मुर्गी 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 महफिल में मेरे कॉमेंट रातों मुर्गी यार की को महफिल में मेरे कॉमेंट रातों मुर्गी यार की को वो तो ना हक बनाया तो हटाए नहीं को तो ना हक बनाया तो हटाए नहीं को वो तो ना हक बनाया तो हटाए नहीं को तो ना हक बनाया तो हटाए नहीं को छोटे तो प्यारा मुसा हथरो मेरा छोटे तो प्यारा मुसा हथरो मेरा छोटे तो प्यारा मुसा हथरो मेरा छोटे तो प्यारा मुसा हथरो मेरा
किथे मरी न पवानो किथे मरी न पवा एक साईं जाने रोज रुसदे तो पग वेणा वेणा मुके वेणा वेणा के वेणा वेणा ओरे पारे वाला वारो दो ना बोला ओरे पारे वाला वारो दो सा बोला के लगा ये रोज रुसदे तो
हरकत में खान थोड़े मोहब्बत में खान थोड़े ईडो चवाए तो चाहत में खान थोड़े प्यारा माण्हू हिन जी तार अगरि हिते लॻी वई न ॾिसो न हिन बांसुरीअ सां कृष्ण खे घड़ियूं राॻो घड़ियूं गोपियूं कृष्ण खे राधा त हिकिड़ी राधा जे सां कोई ॾे कीअं आइडिया इहो सुर आइडिया ॿुधंदो आइडिया राधा जे सां राधा भी बोलती या ताने ये हजारों गोपिन के उन्हें इश्क में चलो कर चली इश्क साल जहर दिया इश्क जन्नत इश्क दोज़ख इश्क सूरत जो शहर दिया इश्क मिस्री इश्क जालिम जहर दिया इश्क जन्नत इश्क दोज़ख इश्क सूरत जो शहर दिया नसीहत ने
ये तो इश्क सबक एक करे मौलाए इश्क कसीदो बादशाह थोड़े ना लगी हुए जिते कल पवई लगी होई तो कल पवई केरा थोड़े लगी होई तो कल पवई न तो कुछ लगिया वाजा लो जिते पाए पड़े अद सोई करे केरा से कावे पड़े बाबा जे इश्क में रसूल तो लगी खबर जिन्हें न गया होने की केरी खबर बाबा फारूक शाह जो इश्क किए लगी वही तार बाबा बसर शाह जो इश्क ने सुनस किला का बगे जो लोटो करिए बिठाओ दे इश्क सबके करे बुराई इश्क कसीदो बादशाही इश्क ठाई दो इश्क मानो जी कर दो सफाई इश्क सबके करे बुराई इश्क कसीदो बादशाही इश्क ठाई दो इश्क मानो जी कर दो सफाई इश्क ठाई दो अगर हिन सां इश्क कंदव त ठाई दो और हुन सां इश्क कंदव न पाण सम्झो था इश्क जाई दो इश्क मानो जी का दो नसीहत निका नथो मुड़े मोहब्बत निका नथो मुड़े केनो जमानो चाहत निका नथो मुड़े या सखिया जिंदगी को रख लो खुशी को रखवाले दी दुख सुख जिंदगी में सैरो तो मैं
आहे न क्यों खुशी में अरे यार मजेदार यार कमा खुशी आहे अचनी बननी वफादार यार कम हमेशा वफादार अदा बड़ वस्तु अदा बड़ वस्तु सुनी बो करने जा रे कब अदा बड़ वस्तु सुनी बो करने जा रे कब चल पानी का चुरदा चल पानी का चुरदा अदा बड़ वस्तु तू पूरी बक कोई जमीन के जा रहा बदन जी तू पूरी बक कोई जमीन के जा रहा बदन जी तू पूरी बक कोई जमीन के जा रहा तू पूरी बक कोई जमीन के जा रहा अगर पानी का बड़ा ठिकाना पानी का बड़ा ठिकाना पानी का बड़ा जो आया मां बन जो मुड़ा दो पाया मां बन जो मुड़ा दो पाए बन जो मुड़ा दो पाए गीत बोलिए बन जो आया मां बन जो मुड़ा दो पाया जादूगारी इन्हें मुझे देखो हो बदल जा जो आया
अच्छी रहे जी ओ शलतो सा जुदा ना थियो पीर पर दिलबर साईं जो ऑल टाइम फेवरेट गाना रखी यार यार दा जिन्ना तो निभाया अल्लाह जे गोदन जी मेरी सदा सायो और जिन मोहरो वटाया सेखी पसना ओ मेरी दीवारी जेके हमें साड़ो सारो माहौल ओरी नसे और सारो माहौल ओरी नसे करे न्यारा नकी बन चले अच्छे रहे जी दिल बड़ा अच्छे रहे जी इन शरीर में बाबा रत जो एक दानो भी आदो साईं को दासा जमने वाला
तेरे में मैं नादान हूँ और परेशान हूँ। आजा बे आजा, यूं मुझे ना लगा। गुरमुख साईं मेरे, मैं तड़पता यहाँ। गुरमुख साईं मेरे, मैं तड़पता यहाँ। साईं मेरे, साईं मेरे, साईं मेरे, गुरुखुदा तेरी याद बड़ा सताए। सोई सोई मेरी सोई, सोई सोई मेरी सोई। साई साई मेरे साई, साई साई मेरे साई।